चलिए साथियों, बढ़ते हैं हमारे अगले क्रम सवालों के आईने में। महीने के दूसरे रविवार में क्रम सवालों के आईने में अंक 60 के प्रश्न श्रोता साथियों से पूछे गए थे। चलिए साथियों, जान लेते हैं अंक 60 के प्रश्नों के सही जवाब और सही जवाब देने वाले श्रोता साथियों के नाम। अंक 60 के सवाल थे, मुड़िया जनजाति में मृत्यु के अवसर पर बुजुर्गों द्वारा गाए जाने वाले गीत का नाम क्या है? और सही जवाब था घोटुल पाटा। दूसरा प्रश्न था, छत्तीसगढ़ के प्रथम उप मुख्यमंत्री कौन थे? और सही जवाब था टी एस सिंहदेव। तीसरा प्रश्न था, पानीपत का तीसरा युद्ध कब हुआ? और उत्तर था 1761 में। चौथा प्रश्न था, हिमालय की सबसे बाहरी श्रृंखला को क्या कहा जाता है? और सही जवाब है शिवालिक। अंतिम प्रश्न था, छत्तीसगढ़ राज्य स्थापना के बाद बिलासपुर हाई कोर्ट के प्रथम मुख्य न्यायाधीश कौन थे? और सही जवाब था न्यायमूर्ति श्री डब्ल्यू ए शिशक। अब जान लेते हैं श्रोता साथियों के नाम। तीन सही जवाब देने वाले श्रोता साथियों के नाम, रिंगनी छत्तीसगढ़ से दिनेश वर्मा, करुणा, ग्राम पीपरलोड सरगांव से दीपेश वर्मा, पूनम, ज्योति और शिवांश वर्मा, धरदई सरगांव से चंदूलाल पटवा, श्रीमती सुनीता पटवा, हर्ष कुमार, विनीत कुमार, क्रिस्टी पटवा, पुरेना शहीद नगरी छुईखदान से धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी। चार सही जवाब देने वाले श्रोता साथियों के नाम, ग्राम सलोनी घुमका, जिला राजनांदगांव से देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू, देवरबीजा बिरला से दिनेश देवांगन, सृजन देवांगन, रूपेश राजपूत, नंदनी पथरिया दुर्ग जिला से जीवनलाल साहू, शंकरलाल साहू, महीदही साजा बेमेतरा से हेमलता साहू, देव, विशु, विभू साहू, नवागढ़ कटई से नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, जीत वर्मा, भाटापारा से वचकामल, मोतीलाल, बसंत, भृगु, विनय ठाकुर, चोवाराम वर्मा, कांकेर संबलपुर से फागुराम यादव, ज्योति, ओजस्वी यादव, देवरी भाटापारा से मुकेश कुमार रजक, युवान रजक, हाव्या, तनक रजक, तन्नू रजक, तानिया रजक, नित्या रजक, पलारी रोहासी से श्यामलाल साहू, युवराज, बिंदु, वर्षा साहू, पीपरपारा पालचुआ मुंगेली छत्तीसगढ़ से उत्तरा दिवाकर, परमेश्वरी दिवाकर, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर, दतरेंगी भाटापारा से नोखेलाल वर्मा, हीरामणि वर्मा, पारसमणि वर्मा, पुष्पेंद्र मणि वर्मा, पवन कुमार, सावतपुर से ऋषि सेन, रितेश सेन, बोड़सरा नैला से प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी और विभूति साहू, दुर्गापारा संतोषी नगर रायपुर से छन्नूलाल यादव, पुष्पलता, अर्पिता, अनुराग, अभिषेक, अभिनव यादव, रानू, खुशी, प्रवीण कुमार साहू। धुर्राबांधा भाटापारा से प्रमोद साहू, देव कुमार साहू, नेतराम साहू, भूपेंद्र साहू। पथरिया धमधा जिला दुर्ग से बुधराम साहू, जगौती साहू। मड़ौदा जालबंधा राजनांदगांव से पारखदास साहू, किरण साहू, सोनू, रेशमा, गुणिता साहू। नंदनी पथरिया से जीवनलाल साहू, शंकरलाल साहू। कोलिहापुरी दुर्ग से। अब पांच सही जवाब देने वाले श्रोता साथियों के नाम। परसाटोला जिला अम्बागढ़ चौकी से तुषारनी मसिया, ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र मसिया। पथरिया भरेवा से चंद्रलाल सिंगरौल, नारायणी सिंगरौल, नोमेश सिंगरौल, नेहा और वान्या सिंगरौल। डोंडी लोहरा बालोद छत्तीसगढ़ से देवशंकर तामुरिया, अजय तुषार तामुरिया, डॉली, बेबी पूजा तामुरिया, प्रभा देवी तामुरिया। खमरिया बिलासपुर से सावित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, मानस साहू, प्रतीक कुमार। चरडोगरी पिपरिया जिला कबीरधाम से दुर्गाराम साहू, अजय कुमार, जयकिशन साहू, श्रीमती कुमारी साहू, इंद्राणी, माया साहू। गजेंद्र कुमार चंदन सौगा मगरलोड से फनेश कुमार चंदन, सावित्री देवी चंदन, मोहित कुमार चंदन, देविका रानी चंदन। धरसीवा से छेदूलाल यादव, श्रीमती सीता यादव, अर्चना, अरुणा, अनुराधा, अल्पना, इकबाल कुरैशी, आस्था यादव, राजेश्वरी, बलदाऊ यादव। रिंगनी छत्तीसगढ़ से प्रियंका बंछोर, गौरव बंछोर। खमरिया बिलासपुर से सावित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, मानस साहू, प्रतीक कुमार। दतरेंगी भाटापारा से द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर कुमार वर्मा, दीपक कुमार वर्मा, झावेंद्र कुमार वर्मा। लोरमी चचरी से शंकर कोलाम, संतोषी, संजय, संध्या कोलाम, शिवम कोलाम। सहसपुर लोहारा खुर्द जिला कवर्धा से गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत। डोंगरगांव से राष्ट्रपाल गजभिये, राधिका, अनिष्का और तन्मय गजभिये। पोतकी कला कवर्धा से वीणा पांडे, विनय शंकर, नयन पांडे, राधेश्याम पांडे, सोमांशु पांडे। जवाहर नगर दुर्ग से आरसी कामड़े, करुणा, मीना और विपुल कामड़े। लक्षनपुर से रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू। खैरागढ़ राज लालपुर से मोतीलाल भिमटे, सुशीला भिमटे, मेघा, नेहा, यशु भिमटे। रानीगांव नगरी से खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू। स्याहा मालगी से सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी चंद्रवंशी, आकाश चंद्रवंशी, प्रतिभा, पूर्वी और पूनम चंद्रवंशी। कुरमा जांजगीर चांपा से कैलाश चंद्राकर, मुकुंद चंद्राकर, पुनेंद्र और साहिल चंद्राकर, कोयलारी कवर्धा से। लगान पंडरिया से श्रीमती रुक्मणी बघेल, उत्तम कुमार, साहिल, भारती बघेल। गुड़ाराज कवर्धा से पेंटर मनोज साहू, चित्ररेखा साहू, देवेंद्र, लवीना, चंचल, वासनी और गरिमा साहू। उदान दनिया गंडई से रामविलास जंघेल, शांतिबाई जंघेल, तुषार कुमार जंघेल, साहिल कुमार जंघेल। पिपरिया से श्रीमती दीपा, रिमझिम गुप्ता, कमलकांत गुप्ता। सिंगारभाटी घुटकू से भगत राम पटेल, किशन, सोनम, मानवी पटेल, सिंगारबाड़ी घुटकू से। भुरसुदा छत्तीसगढ़ से भगवानी सेन, संतोषी सेन, गजेंद्र सेन, चंद्रप्रकाश सेन, नेहा सेन। पुरेना शहीद नगर छुईखदान से पूजा जंघेल, रोहिणी, प्रतिमा, रेखा, मास्टर ध्रुव जंघेल। बीजेतला जालबांधा से ओम प्रकाश देवांगन, नौहर लाल देवांगन, कुमारी बाई, डोगेंद्र, भिनेश्वरी, कुमारी सुनीति देवांगन। मड़ोदा जालबांधा से दिलीप दास साहू और सुभद्रा बाई साहू। अड़ार नाथघाट से माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा। गेंदाटोला बाजार चौक, जिला राजनांदगांव से बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि गुप्ता, योगिता गुप्ता, गजेंद्र गुप्ता। देवरी भाटापारा से गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्विनी वर्मा, गणेश मिस्त्री। बिलाईगढ़ से रोशनलाल देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता देवांगन, डिम्पल देवांगन। ये थे सही जवाब देने वाले श्रोता साथियों के नाम।